जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज में। मैं हूं आप मन के संग म नीरज और अभी ये समय के बड़े खबर आए हे मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र ले, जिहां सरकारी राशन दुकान म हितग्राही मन ले अभद्रता अउ बड़े खबर आप मन ल बतात हन, मुंगेली जिला के लोरमी क्षेत्र ले तेलिया पुरान म सरकारी राशन दुकान म हितग्राही मन तीर भेदभाव के मामला आघू आए हे। पाछू कई दिन ले हितग्राही मन ले भेदभाव अउ दुर्व्यवहार के खबर आघू आवत रहिस। बता दन के सरकारी राशन दुकान म हितग्राही मन तीर भेदभाव करे जाथे अउ उहें महिला मन लंग दुर्व्यवहार करे जाथे। ये तमाम जानकारी ल लेके न्यूज़ 36 के टीम ह उहां पहुंचिस, त दुकान संचालक ह जानकारी छुपावत नजर आइस। अउ उहें न्यूज़ 36 के टीम ऊपर अभद्रता घलोक के मामला आघू आए हे। बता दन, लंबा बेरा ले सरकारी राशन दुकान म हितग्राही मन तीर भेदभाव करे के मामला आघू आत रहिस हे। न्यूज़ 36 ला पता चलिस मामला के, तत्काल राशन दुकान म पहुंचिस अउ जानकारी ले बर पहुंचिस, त राशन दुकान संचालक ह जानकारी छुपावत नजर आइस। हितग्राही मन ले भेदभाव करे जाथे राशन दुकान संचालक के द्वारा। लगातार हमन देखथन कि हितग्राही मन ला कोनो न कोनो तरह के परेशानी के सामना करे पड़थे दुकान संचालक लंग ले। वही कड़ी म एक बार फेर लोरमी म बड़े मामला निकल के आघू आए हे, जिहां सरकारी राशन दुकान संचालक के द्वारा हितग्राही मन लंग अभद्रता अउ भेदभाव के मामला आघू आए हे। लगातार ए क्षेत्र ले ये खबर ह निकल के आघू आत हे। दिन पहली भी न्यूज़ 36 ये बात ल प्रमुखता ले उठाए रहिस हे, लेकिन कोनो प्रकार के कार्रवाई नहीं होए ले एक बार फेर ये मामला ला उठाए के प्रयास करत हन। अही खबर म हितग्राही के का कहना हे, आवत हन। क्या नाम है? रामेश्वर निर्मलकर। सोसाइटी की क्या समस्या? अरे, शक्कर नहीं मिले है ना। कौन से महीने के? दिसंबर। अच्छा, तो क्या बोलते हैं? अब नहीं आ रही, सिरा गे बोलथे। अच्छा, कौन है? संचालक। अच्छा, ये शक्कर के कतका किलो लगा? शक्कर के अभी दू के कार्ड के लाथव मैं, हाँ, तो 35 दूनी 70 रुपया चावल के होगे। अउ 105 रुपया लगभग देथव ओला। अच्छा, तब 18-20 रुपया लगाथे शक्कर। हाँ, 20 रुपया तो पड़ते है। अच्छा, तो दू ठे कार्ड काखर काखर लाथस? मैं अपन माता जी के। अच्छा, तुही ल दे देथे अपन माता जी के चावल? नहीं, एक झन लइका ल लेगथव ना। तो तुम्हारी ये माता राम के जो ओखर कार्ड में है, ओखर नाम? नहीं, कार्ड में नहीं, ये सिंगल वाले है। अच्छा, तब वो दे देथे। हाँ, अब वो जा नहीं सके। ठीक। तो कहाँ भाई, ऑटो उटो थोड़े करबे। कतेक दूर है पर? वो ह लगभग 2 किलोमीटर हो है, 2-3 किलोमीटर है, वैसे नहीं है। ठीक। दूर म चाउर मिलथे, अउ मोर कोई लइका बच्चा नइ हे, अउ मैं ह जाए नइ सकंव, लाए नइ सकंव, अउ मोर भाई भतीज ल भेजथंव, त मोर जाए बिना नइ दंव कथे चाउर ल सोसाइटी वाले ह। त मैं काबर लावंव, काबर जावंव, मोर कोई साधन नइ हे। अही खबर म दुकान संचालक लंग ले हमर रिपोर्टर जब बात करे कोशिश करे गइस, त कोन तरह ले बातचीत करिस, आवा देखथन। एमे का के जो जेन हितग्राही आही, ओही ला बस ला मिलही चावल। तो नियम हे का के जो जेन हितग्राही आही, ओही ला बस ला मिलही चावल। तो नियम हे का के जो जेन हितग्राही आही, ओही ला बस ला मिलही चावल। ज्यादा जानकारी बर हमर विशेष सहयोगी लोरमी से जानबो का हे पूरा मामला। विजय जी, दुकान संचालक ऊपर अभद्रता अउ हितग्राही मन ले भेदभाव के मामला आगू आहे, का कुछ जानकारी हे आप मन के पास? देखा, नीरज जी, मोला जानकारी मिलिस के लोरमी क्षेत्र के तेलियापुरान पंचायत म दुकान संचालक अश्वनी कश्यप, जेकर द्वारा भेदभाव किए जाथे लोगन मन से। जेन असहाय, चल फिर नहीं सकय, जेकर कोनो लवैया नहीं है, लेगैया नहीं है, चावल जेला 5 किलोमीटर दूर चल के सोसाइटी जाय ल पड़थे, दुकान तक जाय ल पड़थे, तेमन ला बुलाए जाथे, तुमन आहा तभे तुम्हर चावल ला दिए जाही। और बाकी हमन जानकारी मिलिस हे कि जेखर राशन कार्ड म जे एक ही व्यक्ति के नाम हे, ओला जेखर संग संबंध अच्छा हे दुकान संचालक के, ओला ओखर चावल ला दे दिए जाथे, कोई और ला। तो ये सिर्फ भेदभाव महिला मन के साथ म अधिकतर किए जाथे। तो हमन एक जानकारी मिलिस, तो मैं जो संचालक अश्वनी कश्यप के पास म गेंव और सवाल करे के कोशिश करेंव, तो मोर माइक ला हटा दिस, मोर माइक आईडी ला हटाए के कोशिश करिस और मोला धक्का दे के कोशिश करिस। विजय जी, एक बात जानना चाहबो कि जो हितग्राही मन हे, उमन ला का कुछ समस्या आथे दुकान संचालक ले? का कुछ सामान नहीं मिल पाथे उमन ला, का सुविधा नहीं मिल पाथे, तेन ला थोड़ा बताहा। ये हितग्राही मन के शिकायत ये है कि इमन ला कभी-कभी कई महीना के जो शक्कर नहीं दिए जाए, तो कभी-कभी अलग-अलग चीज दिए जाथे। एक महीना शक्कर देही तो दूसरा महीना फिर आबे, या 15 दिन बाद आबे शक्कर दूहूँ, फिर 15 दिन बाद आबे तो तोर चाहूँ, ऐसे करके अपन मनमानी करे जाथे। कभी चावल दुकान ला खोले नहीं, मन से ही जाथे। जब एक दिन दो दिन खोले जाथे अपन दुकान ला, और अपन मनमानी करके अपन चावल देथे। विजय जी, ये जो भी समस्या है, एकर जानकारी बर आप मन दुकान संचालक से बात करव, का कुछ कहना है उनकर, कौन तरह ले व्यवहार करे गइस उनकर द्वारा? देखा नीरज जी, मैं सिर्फ सवाल करे लगे रहे, वहाँ पे सवाल करत रहे, तो मोर माइक ला एक भी, कोई भी सवाल के जवाब दे मा आगू नहीं, कोई भी सवाल जवाब नहीं दी। अब मोर माइक ला फेंके के कोशिश की, एक बाद दुकान ला बंद करके वो घर चले गइस और रजिस्टर दिखाए बोले, तो रजिस्टर अभी नहीं दिखाइस, घर लेके चले जा रही थी और तुरंत दुकान ला बंद कर दी। विजय जी, एक बात अउ जानना चाहबो कि ए इतना बड़े मामला होगे, बड़े अधिकारी मन तक बात पहुंचे है कि नहीं? आखिर कार्रवाई काहे नहीं होथे? एकर बड़े अधिकारी मन तक, अपन फूड इंस्पेक्टर एकर बात के भनक पड़ गए है और एकर बाद का कार्रवाई होही, वो आगे बात जानकारी ओकर कार्रवाई के बाद पता चलही। जानकारी लेबो न ओकर में कि क्या है, फूड इंस्पेक्टर ले एकर जानकारी हो चुके है। जी विजय जी, ये तमाम जानकारी बर आप मन के धन्यवाद। त ए रिहिस हे मुंगेली जिला के खबर, जिहां लोरमी क्षेत्र म दुकान संचालक द्वारा दुर्व्यवहार करे जाथे अउ उहें महिला मन ले अभद्रता करे जाथे। अउ उहें जब ये जानकारी लेहे बर न्यूज़ 36 के टीम पहुंचिस, त उंखरो लंग ले अभद्रता करे जाथे अउ जानकारी जो है ओला छुपाए जावत हे। अब देखे वाला बात होही कि ये खबर चले के बाद आखिर अधिकारी मन द्वारा कौन तरह के कार्रवाई करे जाथे या फिर ये जो समस्या है वो जस के तस बने रही। बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।